जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी व्लॉग में। बहुत दिन के बाद व्लॉग बने संगवारी हो। अभी हमन गांव जाने वाला हन और अभी आप मन के पूरा पार्सल भी जाने वाला है। चलो थोड़ा सा दिखा देता हूँ संगवारी हो, पहली पार्सल मन पैकिंग होवत हे ओला। संगवारी हो, आज हमन जाने वाला हन ना, तो पूरा पार्सल मन ला निकालत रहेन। बहुत सारा तो रह जाही, काबर कि आज जो बुकिंग आहे ना, ओ मन रह जाही, तो हमन त्योहार के बाद आबो, जस्ट ओकर बाद निकाल देबो, है ना। और यहाँ पास देखो कितना सारा sea buckthorn juice, weight gain juice, weight loss juice पूरा जाने वाला है। कपड़ा मन भी पैकिंग हो गए सब। अरे पूरा अभी करे हूँ, काबर कि मैं साड़ी मन ला ना पैक करत रहे हूँ, तो कपड़ा मन ला भी पैक कर लेता हूँ अभी करके। जल्दी से कपड़ा मन ला पैक करत हूँ। बाबू के भी बैग पैक होवत हे, दे थोड़ा सा बचे हे, रंग पिचकारी वगैरह हे में। तो चलो संगवारी हो, इतना जल्दी जल्दी काम चलत हे कने, हाँ एकदम देखो एकदम फास्ट फास्ट काम करत हे। काबर कि देखो संगवारी हो कितना सारा है संगवारी, देखो ओ बाबू के मस्ती खतम नहीं होय। ए मस्ती करत रहिथे, पूरा सामान मतलब बिखरा देथे संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमर मन के पूरा सामान वामान पैक हो चुके हेवे, पार्सल भी पूरा निकल के संगवारी हो। अभी जाने वाला हन, बाबू के ना कपड़ा चेंज होवत हे, मतलब चेंज कर डले रहे हो, नीचे बस के पैंट नहीं पहनाए रहे हो, गर्मी लगत काबर कि ना लइका मन ला अभी बाहर में तो थोड़ा सा ठंडी लगही, लेकिन अंदर में ना यहाँ गर्मी लगना स्टार्ट हो गए हेवे। तो चलो संगवारी हो, रास्ता में मिलबो। बाबू मोला देखाथे, इसको क्यों पहनाया, उसको पहनाओ ना लंबा वाला। पहना ढंग से देख उसको, ठीक है, छू। संगवारी हो, हमन के गाड़ी आइस हे, फिर हमन एदे जाए बर निकल गए हन। और चलो संगवारी हो, रास्ता में आप मन ला सरप्राइज देंगे। वो बाबू। तो देखो संगवारी हो, रास्ता मन में नहीं भाई, मैं थोड़ा बाहर जा रहा हूँ भाई। भीड़ है अभी। हाँ, ड्राइव कर रहा हूँ। और संगवारी हो, आज होलिका दहन हरे। यहाँ पास कुछ होवत हे संगवारी हो, फाग गीत चलत हे, काबर कि आज हरे होलिका दहन। कोई एक नंबर माहौल है। हाँ, मस्त अच्छा है ना माहौल। कल लेकिन नहीं होही, आज होही, जो भी होही, है नी? तो संगवारी हो, अभी हमन ला ना जात जात लेट हो जाही, एक वजह से हमन सोचेन कि खाना वाना खात जाबो, काबर कि ऑलरेडी बहुत लेट हो चुके हे। और फालतू में कोई परेशान नहीं करन, एक वजह से हमन अभी खाना खाए बर रुके हैं। और अमीश, अमीश, और अमीश, ऐसे करना अमीश। जाओ पापा के पास। अच्छा। तो चलो संगवारी हो, खाना वाना खाबो। वैसे भी बहुत भूख लगत हे एकदम, पता नहीं आज बहुत ज्यादा भूख लगत हे ना। दोपहर में खाए हैं 1 बजे। और अवीश भी खाएगा, आज बहुत ज्यादा भूख लगत हे, है ना? बिरयानी खाएगा, हाँ? मस्ती करत हे। अब ना अवीश अपन पापा ल देख के रोथे, मतलब वो कहीं भी जाथे ना त रोए लग जाथे। और ये प्याज आ गया भैया, इसको वही तो भैया। फेंकेगा अब वो, हर चीज को पहले फेंकता है वो। वो अभी मोर मोबाइल के हालत बहुत खराब कर दे हे बाबू हा। जो उसका वो ग्लास टूट गया था, टूट गया था वो, कहाँ है बोल रही हूँ। देखो का हालत करे रहिस हे कर रहे हैं। ए दे महान हस्ती। ता ता करत हव। ए दे मम्मी बर बिरयानी पैक करवाहन संगवारी हो, तो सरप्राइज ये रहिस कि मम्मी भी अब हमन संग जात हे और ट्रेनिंग में आ रहिस ता। नहीं, नहीं। तो मम्मी बर भी पैक करवा दे हन अभी। कवर भी लूँ कहात हूँ, लेकिन कुछ समझ नहीं आत हे मोला। टॉम एंड जेरी संगवारी हो, मोला नया मोबाइल के एकदम अत्यंत आवश्यकता है, मतलब एकदम जरूरत है, लेल कहात हे। हाँ, संगवारी हो, लेकिन नया मोबाइल ले तो। एकदम जरूरत है मोला नया मोबाइल के, सही में। हाँ, संगवारी हो, नया मोबाइल लेना है बस, तुरंत। कुछ भी। नया मोबाइल ले लो, समझो ना। अच्छा लग रहा है कि अच्छा लग रहा है? अच्छा लग रहा है। मेरे को ब्लैक वाला ज्यादा अच्छा लग रहा था। हाँ। ब्लैक ही लगा दो। वो सही लग रहा था। तो इधर देखो संगवारी हो, मम्मी आ गए हैं। मम्मी के ट्रेनिंग नहीं सके कब आज मम्मी? आज सुबह, सुबह आइस हे मम्मी, यहाँ ट्रेनिंग अटेंड करिस हे, हम अभी जावत हे, त्योहार मनाए बर जावत हे। जावत हे सब कोई। तो अभी रास्ता में अभी एक अगले साल, आज एक दिन हमन हॉस्पिटल में रहे हैं। हाँ, है ना? याद है भाभी तोला? अगले साल ना, ई दिन में, और इस साल, इस ना, हाँ। मतलब ज्यादा दिन के गैप नहीं रहिस हे। अब आप मन कमेंट करके बताओ, मैं बाबू ला कौन सा तारीख को रहे, जे पता है, जब हम डेली देखा तो तारीख के हिसाब से लेट है। बेटू अंदर रहिस, हाँ। बेटू आगे रहिस काबर की होली खेले बर, वो अभी तो अपन पापा साथ बैठे हे। हाँ। तो चलो संगवारी हो, मम्मी ला ओती बुला के खाना खात रहेन ता, जब मम्मी है ना थोड़ा नहीं आ पाइस हे, तब मम्मी बर पैक करवा दे हन अभी। अउ बहुत लेट हो जाही हमला जात जात काबर की, है ना मम्मी? हाँ। तो चलो अभी आप मन वीडियो में बने रहो, भाई मम्मी पूरा रास्ता हाँ ना, ठीक है। हाँ। तो संगवारी हो, अभी हमन घर आ गए हन। देखो। हाँ, सामान निकाले लगे ना। कहाँ से आए हैं जी, राघव? हाँ। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए घर। चलो, चलो, दरवाजा खोलो, दरवाजा खोलो। बूम, खोलो, खोलो, दरवाजा खोलो। हाँ, ये देखो, पूरा सामान रखा है। अभी ये दे हमर मन के गाड़ी, दे मम्मी। चलो, दरवाजा खोलो, खटखटाओ, खटखटाओ तो बाबू। रात को कौन आया है? हम लोग। इतना रात को कौन आया है? दादी। खुल गे फाइनली दरवाजा। चलो। अरे आगे नगाड़ा ल वहा बाबू बजात रहिस साथे साथ। ओ दे। फाइनली आगे संगवारी हो। एकदम थकासी थकासी लाग गे। हाय। वहा दे नगाड़ा बजाए लग गे आते ही साथ। बाजा ल धर के कहाँ निकाल रहिस बजाए बर। नगाड़ा बजाबे रात को बाबू। वहा दे, वहा दे। मस्ती ल देखे कर। वहा दे, वहा दे। उसने बजाथे। वाह। आजकल के लइका मन देख कुछ सिखाय ल नहीं पड़े, कोई देखे घलो नहीं है ना, तब वो सीख गे नगाड़ा बजाए बर। हाँ। अउ अपन साइज के अकॉर्डिंग घलो जान डरिस हो। वहा दे, वहा दे। कहाँ जा रहा है? कहाँ जा रहा है भाई? कहाँ जा रहा है भैया? अच्छा, यहाँ पे लाके बजा रहा है। देख तो, बाजा बजा रहा है तेरा भाई। ये दे, बाजा बजा रहा है, ये दे। हाँ, तो संगवारी हो, रात को एकर मन के कंझट ला। हाँ, हाँ, वहाँ रात को, हाँ, देखा तो यार। अउ यहाँ दे एकर मन के। एला बजा, एला। एला बजा, एला। हाँ, तोर साइज के हिसाब से। रात को सब कोई उठ जाही। एला बजाबे त, वाह, अब सही में, मैं इसने कहा तो सही में मत बजा। कितना मजा आता है। वाह, वो तो आवाज आवेच करी। ये देखा, वो बजाही लगत हे। अब ये बजाही लगत, देख ना हमें। बड़ा मजा आएगी, समझ? अरे बाबू। तो बजा लिया। बजाय लिया तोला गा। आगे देखना बजाते। अरे हो, सब कोई सो गए तब हमन आन अभी, मतलब काफी रात हो चुके हे। और गाड़ी में ये मन हा बीच में चढ़िस, लेकिन मैं वीडियो नहीं बना रहा हूँ, काबर कि ना पता नहीं गाड़ी थोड़ा ना अजीब लगत रहिस हे, मोर पति भी लगत रहिस, मोला भी लगत रहिस, अपन थोड़ा सिर दर्द देत रहिस, एकरे कारण वीडियो नहीं बनात रहे हूँ मैं। हाँ, सब्जी गरम होवत हे। खाना खाना। जैसे यही लगा, थोड़ा सा, थोड़ा सा। हाँ। तो संगवारी हो, अभी सब कोई खाना खाथे, खाना भी बन गे हेवे। अउ बाबू ना बहुत परेशान करत हे। हाँ बाबू, कैसे? मम्मा को परेशान कर रहा है, अभी हंस रहा है। अच्छा, विष तो नहीं पिया, ओकर सुरता आत रहिस। तो संगवारी हो, बाबू मन बर दाल बनत हे, सब्जी हे, सब कुछ अभी खाना खावत हे। अउ ये दे ती बैठे हे दीदी ह, ये दे। और संगवारी हो, मोर बाबू ना होली से पहली आगे रहिस, अउ मैं इसे एक ठो मिनी व्लॉग में इसे बोल रहे हूँ कि बाबू के फर्स्ट होली हरे, लेकिन बाबू के सेकंड होली हरे, काबर कि वो तो होली से पहली आगे रहिस नहीं, होली से पहली आगे रहिस संगवारी हो हा। अउ ना अभी हमन, मतलब कल हरे होली, और एकदम ए लगत हे अगरबत्ती त आएच नहीं है होली मनाए बर। हमन डिसीजन करे हन कि ना काली का कथे मस्त मैं ह तैयारी करके दूहूँ, मसाला वसाला पीस के, तो पूरा खाना पीना बनाही और का कथे पद्मनी ह बड़ा पूरी बनाही। ए बोलिस हे संगवारी हो, मैं दौड़त दौड़त आहूँ। सारिका दीदी ते पूरा तैयारी करके देबे, मैं दौड़त दौड़त आहूँ, सीधा बनाहूँ कि एकदम। मैं बोलूँ ठीक है। आई उल्टा बता रहे हो का? हाँ, उल्टा बता हस। तो ए, पद्मनी पूरा बड़ा पूरी मैं पूरा तैयारी करके दूँ संगवारी हो, चुपचाप। दाल भिगोए कि नहीं भिगोए? बड़ा बनते। हाँ, भिगाय ल पड़ही। अउ आप मन हमेशा बोलथो संगवारी हो, मतलब ऐसे हम मन के बीच में ऐसे कुछ भी नहीं है, लेकिन आप मन बोलथो तो हंसी लागथे, है ना, कि ये काम नहीं करे, वो काम नहीं करे। ऐसे हो सकथे का कि काम नहीं करही? भले कोई ज्यादा काम करथे, कोई थोड़ा काम करथे, लेकिन सब कोई काम करथे, है नहीं? तो ऐसे कुछ नहीं है, सब कोई काम करथन, मिलजुल के करथन। यहाँ तक कि अभी मैं बर्तन मांजे हुए धोइस हे, वो झाड़ू पोछा लगे। पोछा लग गया हमर घर में, मतलब अभी एकदम मस्त चकाचक दिखत, देखो। काबर कि लइका वाला घर हरे। पूरा चोरो बोरो। हाँ, चोरो बोरो हो जाथे, बार बार होत रथे। अउ संगवारी हो, हमर घर सही बतात हों, मतलब कोई फालतू बात नो हरे। हमर घर ना, हमर दादी सास, हमर दादी भी काम करथे, बैठ के नहीं रहा है वहाँ। ओला कितनो भी बोल ले, फिर भी कई बार ऊपर चढ़ी वो काम कर, तो ऐसे हो ही नहीं सके कि नहीं करही, सब कोई मिलजुल के काम करथे। और कल हरे होली, तो संगवारी हो। कपड़ा करा दाग लग गया, देख ना। पानी के। पानी। ये वाला कपड़ा हरे ना, एकरे का नाम सिल्क टाइप्स। तो कल हरे होली, तो आप जम्मो संगवारी मन ला होली के बहुत सारा देखा ते दिन हरे होली, आज हाँ, होली का। आज होली हरे, तो आप मन ला होली के गाड़ा गाड़ा बधाई हो। अब होली की वीडियो आही, है ना? पता नहीं हमन बाय बाय, इतना जल्दी बाय बाय करत हे। और मोर बाबू हा आगे रिहिसे संगवारी हो, तो बहुत अच्छा फीलिंग होवत हे मोला। बाबू 1 साल के भी होने वाला है। और आप मन कमेंट करके बताओ कि बाबू के बर्थडे कब हरे। जे मन कंटिन्यू व्लॉग देखत होही, ओमन ला पता होही। सुन ना, मैं बता दूं तो मोर बर्थडे में गिफ्ट दे देबे ना, 13 तारीख, 13 का तो यार। ठीक है। 17 का। पार्टी देबे लेकिन 12 5 17, पार्टी। 17 17। पार्टी देबे। पार्टी देबे तो हाँ, मैं गिफ्ट पार्टी, दूं। मैं तो साड़ी दूं एकदम मस्त वाला। नहीं यार, साड़ी मत देबे यार, कुछ दूसरा दे दे। का चीज? समय हो गए हवे, अउ सोबो अभी भाई, काबर कि जल्दी उठना है काली, है नहीं? एकर पति त आए नहीं है, अब आ जाही त अलग बात है, लेकिन आए नहीं है होली खेले बर, तो एक जन के कमी महसूस होवत है घर में, काबर कि सब कोई रथन त अउ ज्यादा अच्छा लगथे, अउ ओकर थोड़ा तबीयत अच्छा नहीं लगत रहिस त आए नहीं है। हाँ। तो देखथन अब वो कल आ जाही अचानक से त सरप्राइज हो जाही, हाँ, अउ नहीं आव करके तो बोले है। अब काला आही बहिनी, काली त्योहार बार के लेकिन वो बूढ़ी इंसान है। त्योहार बार के मत आए दादा, रास्ता में बहुत गरवा मन वामा रहथे। वो भी बात है, लेकिन वो एकदम मूड़ी इंसान है ना। मोर ख्याल से नहीं आए, अगर आनतिस तो आज आ जातिस, कल तो काला आही ना, कल थोड़ा माहौल ठीक नहीं रहा। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो यहीं तक रखबो, काबर कि मैं अपन व्लॉग ला ना आए रहूँ, ओकर बाद कंटिन्यू नहीं करे रहूँ, तो दो ठो व्लॉग एक साथ जुड़ गए है। आज के व्लॉग हरे, वो वाला, एकर से पहले जो थोड़ा सा डले है ना, वो कल के हरे, हमन आए रहे 9 दिन के। तो वीडियो अच्छी लगी तो वीडियो ला लाइक कर दू, चैनल में नया तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दू। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, हैप्पी होली। ऐसे करथे लड़का मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़, ऐसने करथे ना।